अगर आप भी चाहते हैं सिंगर राकेश नेराला यूट्यूब चैनल का ऑडियो वीडियो आप तक सबसे पहले पहुंचे तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन बटन दबाना ना भूलें। कहो पापा तोहरा सैया के छोरी हो जदल कहो पापा तोहरा सैया के छोरी हमरा से दिल तू लगलही गई धोखा तू को ना दिलही गई भैया तोहरा बनल कह सैया के छोरी हो जदल कहो पापा तोहरा सैया के छोरी देहला हाल तोहर तोहर भैया लल को पढ़ गे सुहिन ते बतिया तोहर पापा गेलौ डर गे पापा गेलौ डर गे देहला हाल तोहर तोहर भैया लल को पढ़ गे सुहिन ते बतिया तोहर पापा गेलौ डर गे ओही दिन से खोजै छौ तोहर भैया गे छौरी खोज दल कहो पापा तोहरा सैया गे छौरी खोज दल कहो पापा तोहरा सैया गे छौरी खोज दल कहो पापा तोहरा खोज दल कहो पापा तोहरा सैया गे छौरी रही तो मैं फोन कलियो फेरो दिन में पापा मोबाइल तोहर फोड़ल कहू गे मशीन में फोड़ल कहू गे मशीन में रही तो मैं फोन कलियो फेरो दिन में पापा मोबाइल तोहर फोड़ल कहू गे मशीन में ओही दिन से कहो पापा तोहरा सैया गे छौरी खोज दल कहो पापा तोहरा सैया गे छौरी खोज दल कहो पापा तोहरा खोज दल कहो पापा तोहरा सैया गे छौरी। अभी आप सुन रहे हैं जयमाकाली रिकॉर्डिंग स्टूडियो फुलप्रास चौक से। रंजन राजेश शिवा राजा के गेलही छोड़ के सिहरी लाल पंकज के जिंदगी में जहर घोड़ के जिंदगी में जहर घोड़ के रंजन राजेश चंदेश्वर के गेलही छोड़ के सिहरी लाल पंकज के जिंदगी में जहर घोड़ के ओही दिन से बहनल हर जाइया गे छौरी खोज दल कहो पापा तोहरा सैया गे छौरी खोज दल कहो पापा तोहरा सैया गे छौरी हमरा से
कहो पापा तोहर सहिया के छोरी खोज दिल कहो पापा तोहर सहिया के छोरी। डीजे चंदेश्वर पंडित फुलप्रास चौक 91 13 90 67 65।